आज कर कार्यक्रम में मुख्य रूप से उपस्थित तमाम मुख्य अतिथि महोदय और दूरदराज चावल संगीत प्रेमी भाई मन, my मन, बहन मन, सिमडेगा जिला पुलिस प्रशासन, मीडिया कर्मी, सब के हमारे तरफ से हार्दिक अभिनंदन और जोहार है। सत्या बाबू के बहुत बहुत धन्यवाद, मोहन बाबू के धन्यवाद देना चाहिए कि आई सिमडेगा से लेके जिला तक, जिला से लेके हमारे राजधानी तक हमारे के जे भाषा और संस्कृति के बचाए के लिए लगा है। क्योंकि कोई भी व्यक्ति, परिवार हो, समाज हो या देश हो, ओकर पहचान अपन एक भाषा, अपन संस्कृति से होवेला। जेकर भी अपन भाषा और संस्कृति कमजोर रहेला, ओकर पहचान धीरे धीरे मिट जाएगा। तो ऐसा ना हो कहीं के हमारे आदरणीय बड़े भाई मोहन बड़ाई जी, मसाल सोशल वेलफेयर सोसाइटी का जो अध्यक्ष हैं, कोशिश कर रहे हैं कि हमारे का जो संस्कृति है, जो हमारे का भाषा है, ना मिटे और हमारे जो पहचान है से ना मिटे। क्योंकि एक बात और कहे चाहिए कि हमारे मन अटल बिहारी वाजपेयी जी कही हैं कि आदमी पंछी की तरह उड़ सकता है, पानी में मछली की तरह तैर सकता है, लेकिन आदमी आदमी की तरह नहीं रह सकता है। हमारे मन अपन बोली, अपन भाषा बोले के हमारे के शर्म आवे, हमारे मन लजाइया, जेकर कारण है कि दोसर राज्य का जो भाषा है हमारे ऊपर हावी होवे लगल है और उनके वास्ते हमरे का लड़ाई करके आई हमरे का संस्कृति के, हमरे का भाषा के बचाए लगल है। तो आवे वाला दिन में ऐसा ना हो, हमरे में अपन बोली, अपन भाषा जे है इनके बोले में, अपन संस्कृति के बचाए में हमारे मन के कोताही नहीं बरतने चाहिए, लेकिन आवे वाला जो हमारी पीढ़ी है वो कहियो माफ नहीं करेगी। चलो, ज्यादा नहीं बोला। एगो फगुआ जो हमारे घर संस्कृति है, एक परंपरा है और एक होली भी नचाए लागल है। गीत का प्रसंग है कि राधिका जी जो है अपन कृष्ण कन्हैया जी का आसरा देखे लगा है। आज हमें गाय लवे हमारा शाम हो पाए, हमारा शाम हो पाए, ऐसा बेबी सबूठी छाती है भाई, हमारा शाम हो पाए, ऐसा बेबी सबूठी छाती है भाई। अवला चलिए, धन्यवाद। क्योंकि कोई भी गीत का साथ हो, थोड़ा मजा हो तो बड़ा आनंद आ जाएगा। सब कोई अपने मन के फिर सेवा, जोहार, नमस्कार।